ए माँ। हाँ बेटा। तन्ने मेरे पर्स में तै रुपये काढ़े हैं? ना बेटी, मैं क्यां तै काढूं थी? माँ, 300 थे, 250 ही रह रहे हैं। भाई, उरै आ उल्टा। तन्ने मेरे पर्स में तै रुपये काढ़े हैं? मन्ने? हाँ, लिए थे बेबे। तो मेरे तै बता तो दिया कर कम तै कम, मैं पाछे सारयां तै पूछती हांडूं घर में। तू थी कोनी आड़ै, न्हावै थी। फिर घर में तो थी, रुक्का मार देता, मैं दे देती। ये के अच्छे काम सैं भाई? तो माँ, 50 रुपये लिए हैं उन खातर। तो बिना बूझे तो 1 रुपया भी नहीं काढणा चाहिए। इब इसका मेरे नां का बहम हो रहा है। उल्टे द्यूं के? उल्टे तो क्यां नै देवै था, राख ले। नू के मैं नू कहूँ मत ना लिया कर, पर कम तै कम मन्ने बता तो दिया कर। गलती होगी मेरे पे। देख ले, इब भी ऐंठ में गया है यो। इसने सिखा दे माँ, नू बिना बताए ना काढेगा मेरे पर्स में तै रुपये। कोई ना, जा तू इब। जाऊँ मैं भी स्कूल में, वार होगी मन्ने। ठीक सै। चल, अड्डा चालां, थोड़ा बस आण हो रही है। चल। ले चल बाइक बावल बीच। हवा बनेगी। हवा बने कोनी, या ले जाएगी। तेल का टोपा भी कोनी इसमें। ले, चल, घला दे ये तेल। के हो 50 रुपया में, एक बार बाइक कान तो देख ले। के हो गया? टर्री है कोई? के बात है? इसका ढक्कन भी कोनी खुला 50 रुपया में तो। तन्ने बेरा है यार, अच्छा कोन लागेगा उड़ै नू चलांगे तो। अरे एक बार सावे चलो लेण दे, फिर देखिए, मेरी दिहाड़ी लागेगी ना, इसकी टंकी जमा फुल रखा करूंगा भाई। दिहाड़ी तो सरकारी लागेगा, वो वेटर पणा का काम करना तन्ने। तो रुपये तो कमाऊंगा। आ जा, चल। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतलागे। ये तो फेर आ गया। इसकी तो बोलण की हिम्मत होवै कोनी। तू ए कह दे इसने, यो रोज न्यू ए चक्कर काटेगा। देख इसने कितने दिन हो गए, रोज बस के टाइम पै आ लेवै है। नैना, हम तो दोनों एक जिसे हो गए, हिम्मत मेरी भी कोनी। तू एक काम कर दे ना, तू ही दे दे यो नंबर। पागल है के? मैं क्यों कर दूंगी? तू ए दिया। प्लीज नैना, यो काम कर दे। ठीक है, तेरे खातर तो इब करना ही पड़ेगा। जब ये तू कही है। ले, मन्ने तो अपना काम कर दिया, इब आगे तेरे ऊपर है। दिल की बात कहण लागे, दोनों प्यार करण लागे। वो दिलो आत्मा तै भाई एक दूजे के हो गए। रोक एक बार, रोक, रोक, रोक। के हो गया? रोक तो। ला, नंबर मिलाइए पहले तो, फोन काढ। डटा नहीं जा रहा है। नंबर तो वीआईपी ले रही है भाई। हेलो। हेलो। आज तो गजब लागै थी। सच्ची में? माँ कसम। और जो तेरी टी शर्ट थी ना, वो तेरे जो बाजू पर गए थे गोल दारे है, वो और गजब लागै थे। वो टॉप तो मन्नै पहर ही ना रख्या था। तो? मन्नै तो शर्ट पहन रखी थी। पागल क्यों बना हुआ है? ना मेरे चश्मे लग रहे, मन्नै साफ साफ देखा था नंबर देंदे आणी। नंबर तो मेरी फ्रेंड दे के गई थी आप तै। मेरी हिम्मत ना हो थी, प्यार तो बहुत मैं भी करूँ आप तै। अच्छा, एक मिनट रुक, तावड़ा चाल अड्डा पे। काम है, तावड़ा चाल तो फिर तू। मोड़ ले, पाछै बस लिकड़ जाएगी। बेबे, ले, तेरा नंबर। अर मैं तेरे ते प्यार कोनी करदा, मन्नै तो इसके चक्कर में तेरा नंबर लिया था। रुको, प्यार तो मैं भी थारे तै करूँ हूँ, पर मैं थारी हिम्मत देखूँ थी कि कह पाओगे कि ना। इतने दिन हो गए, खेल बना रख्या था, आओ हो और चले जाओ हो, बोलते हाथ कोन्या। मन्नै हिम्मत चाहिए थी थारे में, जो एक छोरे में होणी चाहिए। अरे ल्यो, मन्नै द्यो थारा नंबर। मेरे पे तो कोनी। तेरा नंबर डायल कर दे इसमें। ले। फोन करूंगी, ठा लियो। जरूर। ठीक है, थारी बस भी आगी। आजा राखी। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। थारे लक्खे चाहे मैं जीऊं चाहे मरूं, थारा कोई फर्क ना पड़ता। ईब के हो गया? अरे कै दिन हो लिए, पां में दर्द हो रहा है मेरे। थारे जमा भी शर्म नहीं आंती, अक दिखा ल्याओ बाबू ने। कै बै कह ली इसका ऑपरेशन करवा लो, करवांदे तो हाथ कोनी। अरे पां ने काट के गेर देंगे, क्याहे जोगा ना छोड़े फिर मन्ने। थम भी खामखा इस वैद के चक्कर में पड़े रहो हो, मानो तो हाथ कोनी म्हारी बात। भाई, मेरे इन डॉक्टर की दवाई तै फर्क ना पड़ता। हनुमान ने बुला दे, वो किमे दे जाएगा दवाई। अरे बाबू, किम्मे कोनी हुंदा इनतै, सही कहन लाग रहा हूँ। तन्ने बेरा है कि मन्ने, आज ती उस्से की दवाई लागती आई सै। अर आराम हो जाए देही में, और किमे ना सो जाऊँ हूँ ठीक ठाक। ठीक सै, मिलाऊँ फोन, थम के मानो? ता मेरी ये बात कराइए। हेलो। तन्ने बताणी आवे सै, उरे ने दे। हेलो। राम राम बाबूजी। राम राम हनुमान। ए बे घर ने आओ ना। क्या हो गया? अरे वाए पां आली दिक्कत फिर शुरू होगी यार। पां टिकता ए कोना धरती में, डीक सी उठे सै, पिंडी पाटण ने हो रही सै कती। बाबूजी, मैं तो गाम जा रहा था। अरे वारे चाले पाड़ दिए तन्ने। छोरे ने भेज दूं जी। अरे छोरे ने के काम आवे सै हनुमान, किसी बात करे सै? सारा काम सिखा रखा है जी उसती। आराम तो हो जाएगा, मेरे तो तेरी दवाई तै फर्क पड़े सै भाई। तो बाबूजी, दवाई तो मन्ने बना रखी है, छोरा आ जाएगा और बढ़िया मालिश कर देगा आपकी। थोड़ा तगाजे ते भेज दिए, देही में कती चो नहीं सै। ठीक सै जी, फोन करूँ मैं छोरे धोरे। ठीक सै भाई। एक कै बै कह ली, खांसी की दवाई भी ले लो, इतनी आन लाग री। मैं लेण जाऊंगा। माँ। हाँ भाई। मन्ने फोन लेना है। पागल हो लिया के तू? फोन सस्ता आ जाएगा? देख लूंगा, कोई पुराना ले लूंगा। बेटा, पुराना भी 10,000 बिना कोनी आंदा। मन्ने देख रखा है एक 3200 रुपया का, माँ, वो दुआ दो। तू करेगा के? काम करदा ना धंधा करदा, फोन चाहिए तन्ने सुणन ने। के बात होगी भाई? सुण ले ना चांद की राम राम, फोन चाहिए इसने बटेऊ ने। सब राखां आजकल तो माँ। फेर भाई, औरां का तो ब्योंत सै, वे तो ले लेंगे, अपना के ब्योंत सै? बेबे, ब्योंत ने के मैं आईफोन मांगू हूँ? मन्ने एक 3200 का देख रखा पुराना, अर वो 100-200 तोड़े का, तीन तान में दे देगा। अर अगले महीने सावे चालू हो जाएंगे ना, जिब तेरे उल्टे दे दूंगा, तू दुआ दे। और कर देगा न्याल तू सावे पे भी। एक चवन्नी को दिखावे ना घर ने। माँ। ए डट जा, तू घणी इसकी बातां में ना जाइए। कोई बात ना, दुआ द्यां हां। वो भी इसका जन्मदिन आण हो रहा है, उसका गिफ्ट हो जाएगा। अर कहण तो लाग रहा, पाछे अपने घर में आणे हैं वे रुपये, साव्या पे माँ तै दे दिए भाई रुपये। दे दूंगा। ना, एक काम करिए, कापी खुलवा ले, बैंक भर देगा तेरे साव्या पे, डांगर यो। अर सच्चे, तेरे बाबू का फोन आया था, थारी बातां में भूल गई मैं तो। उस सरपंच कै चल्या जाइए, मालिश करके आणी है। ये देख क्यूकर मारणा झोंटा की ढाल देखै मेरे कान्या। चल्या जाऊंगा माँ, जाण लाग रहा रे। तेरे हाथां में भी पूरा जस है। थोड़े दिन में अपने बाबू ने फैल कर देगा। गैल गैल आराम होता हो सै। यो वेट बढ़ जा है ना जी, इस कारण भी दिक्कत हो जा है। अरे कोन्या। क्योंकि शरीर का सारा बोझ पायां पे आओ है। घूम्या फिरा जांता ही कोन्या बेटा, काम में इतने हो जा सैं। ले भाई, 12 बजने का हो गया मत। 1 मिनट रुक जाओ। ओहो। देखो जी, टेक के देख लो पाँ एक बार। हाँ, ये तो फर्क सै भाई। कति सही हो गया। हनुमान ने भी बहुत अच्छी शिक्षा दे रखी तेरे ते। हाथ हूथ धो ले बेटा जाके। नैना, ये छोरे ने किमे सामान समून दे दो। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। धो ले भाई हाथ। हो परम गति को जीव चल्या जा। फेर आता रहिए भाई, नू है मालिश होती रहोगी ना इनकी, तो दिक्कत ना होगी। 3 दिन करनी है बस, 3 दिन में पूरा आराम हो जाएगा आंटी। अच्छा, ले भाई। छोरी, आए लेके आओ थी वे कपड़े। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे। ले बेटा, नए कपड़े हैं कति। अक्षय पहरता कोनी, वो तीसरे दिन नए लिए आवे है। मखा तेरे काम आ जाएंगे। ठीक सै आंटी। ले मैं पीसे और लियाऊं। ले दे। कोई बात कोनी, शर्मिंदा मत हो, हालात के बेरा किसके खराब हो जावे। थैली ले देख, घाल लूंगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम। ले भाई। जिंदगी से जंग ठीक सै आंटी। जीत लेंगे ना। हम। साथी गर तेरा साथ हो, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम। आज का सारा कराया हो, समझ में आ गया? Yes ma'am. ठीक है, तो इब है ना, घणे दिन छुट्टी मत ना मारियो, 5-6 दिन के बाद एडमिशन ले लियो उल्टा, ठीक है? Okay ma'am. हाँ, और सीधा घरां जाइयो, कोई नूने नूने नहीं जाओगा। ठेका भी करवाना पड़ेगा भाई। चले जाइयो थम एक बार, ना बाद में मैं चला जाऊंगा। तो इस बार बाबू तो बात कर ले। ठीक है, जाओ तुम लोग अब। भाई साहब, नू कहूँ था, सारे बालक सरकारी में जाण लागे, आपां ने फीस कम करनी पड़ेगी। कोई ना, देख लेंगे। नमस्कार जी। नमस्कार। वो एक हेल्प चाहिए थी छोटी सी। बता। इब की बार एडवांस सैलरी चाहिए है मन्ने, घरां ज़रूरत है। कोई ना, दे दिए। ठीक है भाई साहब। ठीक है जी। भाई साहब, पहली को कर दो इबका है। अरे तो जरूरत होगी उसने, आ सके है। किम्मे ना, ठीक सै, दे दूंगा मैं। कोई बात ना। हेलो। हेलो। राम राम बेबे। या के बात होई? हेलो करो मेरी सहेली तै। अर बेबे कहण की जरूरत ना है, साली लागे थारी। जो लिकड़ गी बात लिकड़ गई तो। किम्मे बात कोनी, हेलो करो थम दोनों। हो गया। थम भीतर नै हो लो, याड़े खड़े ना हो, के बेरा कोई देख ले। जाओ इब जल्दी, चालना भी है फिर। जूते जाते पहर कर रहा करो। पाट गए थे मेरे, इब और ले आऊंगा। कोई बात ना, ध्यान रख्या कर अपना। तन्ने बेरा है, मन्ने तेरी घणी टेंशन रहवे है। मेरी भी टेंशन रखनी तन्ने। टेंशन तो हो ही जावे है, बात भी बहुत ही कम होवे है, क्योंकि थारे धोरे तो फोन भी कोनी। फोन तो इब ले आऊंगा मैं। हाँ, फिर तो अपन रोज बात करया करेंगे। तेरा बर्थडे परसों का है ना? हाँ। काल मैं तेरे खातर एक गिफ्ट पुचाऊंगी, वो मना मत करिए, ले लिए। के है? वो तो सरप्राइज है, काल ए बेरा लागेगा कि के गिफ्ट है। आ जा नैना इब। ठीक सै, चलो। चाचा, कोई बढ़िया डॉक्टर तै बात कर ल्यो। क्यों, के बात होगी? मुर्गे मरण लाग रे रे। पहली तो एक आधा मर जाया करदा, आज रात नै 42 मरे थे, सवेरे संभाले जब। तो तू के करा था भाई? ये बीमारी ऐसी आ रही है, अर इब संभाल के आया, आठ ही मर रहे हैं। तो या बात तू इब बताण लाग रहा, पहले बता देंदा, इतना नुकसान तो कोनी होंदा अपने। पहले तो एक आधा न्यू सोचा दिल मर गया, वो गाड़ी में धक जांदा, ये इतने इतने कौन ले जाएगा? गलती सारी इससे की सै, इस तै पहला सलाह दी थी, अक अपने देसी मुर्गे राखे रह, न्यू बोल्या ना, फार्मी मुर्गे ले आऊंगा, उनमें घणा मुनाफा सै। हो गया मुनाफा? तो मन्ने न्यू बेरा था के बाबू, बीमारी एकदम आ जाएगी। पिछली बार देख्या कोनी, सुरेंद्र का 7 लाख का मुनाफा हो रहा है, अर वो भी 2 महीन्यां में। तो थम भी इसा काम क्यों करो हो? घणे काम है, भैंस राख ल्यो, गां राख ल्यो, मुर्गे जरूरी है के? लोग कटवा कटवा के खा हैं इन्हें, क्यों पाप कमाओ हो? दे ली शिक्षा, जाके चाय बना दे, तबीयत खराब हो रही है। बीच में ना बोल्या कर काम धंधे के में। कई बार समझा रखी है पर माने कोन्या। चाचा, तकाजा करके डॉक्टर ने बुला ल्यो, नहीं सारा फार्म खाली हो जाएगा। कड़े गेर दे माँ का, नहीं बेरा पाटता। इसमें सारे कपड़े अलग से हैं। भाई ले आओ डिम्पल, धर दे फिर तो। माए। 60 एक हजार में मैं चालू कर सकूँ। यार कोनी हो, ये सब कहण की बात है, पाछा अगला सामान देखेगा, कितना सामान, कोई बड़ा प्रोग्राम आ गया तो टाले है। भाई साहब, पहले तो मैं ले आऊँगा गद्दे गाद्दे, कहने मुकाना में भी जा ही है। ठीक सै, 150 गद्दे ले आऊँगा ना, और क्यों पर्दे पर्दे आ जाएंगे, और 30 बाई 30 का शुरू करूँगा शुरू में। किम बात हूँ, तू चिंता ना करे, तू बढ़िया शुरू कर, मैं बैठा हूँ, चाहे 3 लाख का सामान आओ। भाई बढ़िया तो तन्ने बेरा है, 2-3 लाख तो लागे जाएंगे। मैं हूँ ना। भाई तू मेरी बात तो समझे कोनी। शर्म आवे तने, कम से कम नाते सर तो बोल ले। राम राम मौसा। बटेऊ साड़ का यो। तो बाबू हम दोस्त की ढाल रहा हाँ। कोई बात कोनी, म्हारा तो भाईचारा बने रहा मौसा जी। और नाता तो नाता हो जी। कोई बात कोनी। भाई, आ गई मेरी सैलरी। काल ले आइयो फोन। आज ले आऊंगा फिर, मैं डटा कोनी था। न्यू है ना, ये फोन फान करा तो समस्या हो जाए, किते कोई काम हो और काम वाले के फोन बताओ, फिर यो उड़ता आया था। ते के राजी हो रहा? घी के चस गए जमा। फोन के पीसे की कह रखी छोरी ने ना। काम तो करना नहीं इसने। ठग सै नरा। ए माँ, बस इब, इब तो फोन आवेगा, क्यां तै राड़ बढ़ानी है? और मैं काम के बारे में बतलाऊं था। न्यू बोल्या करे, हाँ, सही कहा तेरा बाबू। इब करेगा बिजनेस यो। फोन आता ही चलेगा। बैठ जाओ मौसा जी। हो रहा तू तो, तन्ने ज्ञान सै। बैठे हैं बेटा। मैं चाय बना लूं। बना ले। चढ़ा रखी है मन्ने। संभाल ले उसने। किस टाइम I? 20 एक मिनट हो लियो मन्ने तो। और सुनाओ। जमा मजा आ रहा है। और लगवा दो किते। आगे न हो लो, टेंट का काम करूंगा मैं, इब दुकान करूंगा। यो घर का अंबानी बनेगा मौसा जी, खुद का काम करे। देहाती की भावेगा, बेरा ना कुणसी में पार उतरेगा। ओए, चल अभी चल यहाँ जी। मत बोलना ओए। मन्ने बेरा। तो फिर? तेरा गधा कैसा मारूंगी। चल भाई। ठीक है मौसा जी। मंगवाने थे, कितने मामे इसके? चलना फिर सामने। पड़ जाएगी नहीं। हैं? सामने चलांगे, ठीक सै ना? चलो ठीक सै, तो एक मिनट रुकिए। सुहागा है। ये भाई साहब और खड़े हैं, अक्षय और के बात होगी। भाई साहब, के बात भाई साहब, कोई दिक्कत होगी गाड़ी में? मेरा तो कोई दिक्कत कोनी हो रही, बाकी तू किस तरह नहा रहा आज तो? आज बजरंग का जन्मदिन है। चलो। मीठा मुंह करा भाई का। जन्मदिन मुबारक हो। ला भाई, हेलो। ले लो। ना, मीठा की परहेज है। खा ले प्रतीक, तैं खा ले। ना भाई। के था यो? सरपंच का छोरा है यो, नैना का भाई। अच्छा, रिश्तेदार है। मरवाओ के, आजा। महंगे हो गए कहीं के भी। जाण दे नू, बेरा कोनी ने। बैठ भाई। चल। हाँ। चलो खेत में चलो। नैना! के बात होगी? सै कड़ै वा? घर नहीं है। फिर इतना तो तावळा क्यां तै हो रहा तू? सही हो रहा हूँ मैं। जो काम कही थी वो करे? हो जाएगा बाद में। अरे कम बात भी तो हुई होगी। अड़ै ना। तेरा दिमाग ठीक सै के? छोरी के ऊपर हाथ ठाण लग रहा। रुक जा बाबू। तू बावळा देखे। तो के गलती है इसकी? अड़ै ना, कपड़े की खातर ले थी। कपड़े? कौन से कपड़े? के बूझूं मैं? मेरे दोस्त का जन्मदिन था। के क्या दोस्त का जन्मदिन था? बजरंग तै दिए इसने, हनुमान आले छोरे तै। अरे मामला के है बताओगा? के बजरंग, किसके कपड़े? या बात इसतै बूझ, या घणी प्यार में डूब रही है। उस खातर कपड़े ल्याई है, चांदी का कड़ा ल्याई है, उसने पुहचाए है। हाँ ए छोरी। बूझे के बाबू, मेरी आंखां देख के आया हूँ मैं। मन्नै आड़ै देखे थे कपड़े धरे, वो कड़ा। शर्म नहीं आई है? हैं? बस तो। शर्म नहीं आई? के औकात उनकी? दो पैसे के आदमी है वे, अपना रुतबा देख तू। मेरी बात सुन बाबू, जो तू छोरा बतावै था ना, उन तै पक्की बात कर और काट इसकी रांद। नाम बदनाम कराओगी अपना या। भीतर नै मर ले। ले जा माँ भीतर नै। अरे घर तै बाहर मत लिकड़ जी आज पाछे, मैं बताऊंगा तन्नै। उड़ै काट के क्यों ना दाब्या वो? काट के कोनी दाबणा बाबू, इसा काम करूंगा, आंख उठाण जोगा ना रहेगा वो। जो बोलण लाग रहा है ना, इसा एक काम करके भी दिखा दिए, जब इस घर में बड़ियो। चल भाई। आज प्लाट में जाना है, हाँ। तो गिलोय की बेल और पत्ते लाइए। ये उनका क्या करोगे? अरे चीकू के पत्ते मिला के कोई दवाई बनानी है मन्नै। अच्छा। माँ, भाई नहीं आया है इब लग? कड़ै आया है बेबे, उसे की बाट देखां थे। मन्नै तो केक ल्या के फ्रिज में भी धर दिया बाबू। बेरा नी कित हांडै है वो। कोई बात ना, आओगा ना उसनै भी सरप्राइज मिल जाएगा। उसका फेवरेट केक ल्या रही हूँ चॉकलेट का। ठीक सै बेटा। हेलो, हाँ जी, आज? पर आज तो छुट्टी नहीं है। मन्नै बताई तो थी आप तै, मेरे भाई का आज जन्मदिन है। अच्छा, चलो मैं कोशिश करूंगी। ठीक सै। के बात है बेटा? माँ, स्कूल में तै फोन आया है, वह सर नू कह हैं अक पेरेंट्स आ रहे हैं, 1 घंटे तै ही आ जा, उन तै मिल के जाणा है। तो बेटा, इब लग तो तेरा भाई की बाट देखै थी, फिर वो तेरी बाट देखेगा, वो केक कटाए कोनी आज तो। कोई ना माँ, इब तो जाणा पड़ेगा, घंटे एक में आ लूंगी मैं। ठीक सै बेबे, अणबसी का के मोल है, इन्नै भी सुसरा ना जा टाइम मिल्या है। तो के करूं, इब तो जाणा पड़ेगा, जा के आऊं बाबू मैं। तावळी आ जी बेटा। हाँ। ठीक सै। कहाँ हैं सर पेरेंट्स? 11 नंबर कमरे में बैठे हैं। अंदर? हाँ। आप? पेरेंट्स नहीं है यहाँ पे? बड़का बाबू आड़े बैठा है, भीतर ना तो आओगे एक बार। के मतलब? मतलब तो के करण लाग रहे हो तुम? पागल हो रहे हो के? अक्षय! पागल कोनी। तनख्वाह किस बात की देवां? हैं? के बदतमीजी है यार? बाकी लेवल मैच ना करता। थारी जात के है, म्हारी जात के है। थम आड़े हो, हम ओड़े। बहम है तेरे, अर यो बहम कदे भी ना मिट सकता। एक काम करो, इसका बहम मिटा दो, इसके कपड़े में आग लगा दो, मजबूर होके तार देगी, आड़े बैठे रहियो। पागल तो नहीं हो रहा है तू? अरे ढींगरे, इस पाणी का तो लगा दे आग, छोड़ इसने। छोड़ दे यार, गेर दे इसने। उ छोरी ने लिया जा कने, के टाइम हो रहा सै? इब लग कोनी आई सै वा। तुम आप नर हो, दो बार मोटरसाइकिल ने नाट ली, बार बार में शर्म भी आवा मांग देनी। तो मोटरसाइकिल पर जरूरी जाणा सै के? ये पां ले रहा हाथी बरगे, पैदल भाज जा। टूट रहे तेरे ओट जवान के। आ जाएगी, खामखा धक्का करण लग रही है, और बाट देख ले आधे घंटे। भाई, बाट देखदे 4 घंटे हो गए, 1 घंटा का नाम लेकर गई थी, इब लग कोनी आई सै। जाऊं हूँ। न्यू ना जागा, भीतर बड़ा उल्टा ए। कौन है? कौन रोवे है? अंदर मत आइयो। कौन, कौन रोवे है? अंदर मत आइयो, मैंने कपड़े ना पहन रखे। लो, ये कपड़े पहर लो। लो, घबराओ ना आप। काजल, तू? के बात होगी? काजल, के बात है? मैं किमे पूछण लाग रहा हूँ। चल, तू घर ने चल, आ जा। बजरंग। क्या हो गया? हाँ माँ। क्या हो गया बेटा छोरे का? काजल। क्या बात है? बेरा ना मौसी, मन्ने भी पूछ ली, किमे तो बतांदी कोनी। अर स्कूल में बिना कपड़े के थी। काजल, बता बेटी, क्या बात हुई है? भाई। काजल। सब कुछ खत्म हो गया। किस तरह है बेबे? के बताओगी? अक्षय। अक्षय? अक्षय ने मेरे कपड़ां में आग लगा दी। बेटा। भाई, भाई। खड़ी हो बेटी, एक बार भीतर नै चाल, खड़ी होइए। डट जा, बाद में कर लेंगे बात। हाँ संदीप। चाचा, इनके 6 महीने की तनख्वाह रह रही है, कर दियो हिसाब। वो चेक लगा था ल्याके रुपये, इसके 10 टन है, छोरा हो रहा है, उड़ै जागा घर नै। तो मैं भी किसे के राख कै राजी कोन्या। 2-3 दिन बैंक की छुट्टी थी, ज्यांतै ही ना देण पाया। ले जांगे। ओए! ओए, मार! अच्छा मारे। मारे। छुड़वा दो ने, पागल हो रहे हो के? मर जागा छोरा। मरण दे। भाग जाने दे दो चार। भाई। बस रे, बस। बाबू। बेहोश कर दे भाई ने, मार। नहीं, भीतर आ। इसने लेकर भीतर चली जा। नैना, नैना। चल। भाई। आगे हो ले तू। छोड़ दे बजरंग ने। तू आगे हो, चल। बाबू, छोड़ दे। बताऊं तने। बोल। गाड़ी लेते इसकी। की बेइज्जती बता रहा था। गाड़ी लेते। ये गली में जागा ना, मारा करेंगे भी। भाई, भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, छोड़ दे ना बजरंग ने। बाबू, बाबू, छोड़ दो इसने। तम नू कहोगे ना इसने ना बोलना, मैं इससे बोलना भी छोड़ दूंगी। इसने बस एक बार छोड़ दो। भाई, मत ना करे नू। हंगामा गया, हाँ। चल, चल। बड़ा का पहलवान है। आगे तो सोच लिए किसे करना पड़ती आना। कुंडू साहब, समझण की कोशिश करो। कुर्सी के पीछे कुर्सी लाग रही है, मेरे पे सीनियर का दबाव है। मामला मेरे हाथ तै लिकड़ गया तो फिर मैं कुछ नहीं कर सकूंगा। मेरी समझ तै बाहर सै बात है। मेरा कहण का मतलब है, जब केस आगे चला गया तो फिर मेरे हाथ कट जाएंगे। संभाल ले बात ने। तेरा के फायदा होया? सौ जगह मैं भी काम आ रहा हूँ तेरे। जड़े तक मेरी पेश चाली, मन्ने चलाई, लेकिन ती समझण की कोशिश करो इब। फिर इब इलाज के है भाई राजेश? इलाज तो देखो, चोट अब्बल लाग रही है, केस बड़ा बण रहा है। पंचायती तौर पे बैठ के फैसला कर लोगे, माफी मांग लोगे तो ठीक रहोगे। तन्ने मैं इसा भला लगा लिया, अगर मैं उनतै माफी मांग लूंगा? अरे रुपया में सारे काम हो राजेश, बगा दे, जितने लागेंगे मैं दूंगा। रुपया तो फिर टाइम कट जाएगा, लेकिन केस ढीला कोनी होई भाई, मान जाओ आप। मेरी बात समझने की कोशिश करो, मैं तो थारे गेल ही हूँ। माफी तो मैं भी ना मांगू। अपना उल्लू पाधरा करण खातर गधा नै बाप कहणा पड़ जाया करे। कुंडू ने जिंदगी में आज ती दो ही चीज ना करी सै, ऐर गैर जगह रुकणा अर किसे के आगे झुकणा। कट जांगा पर झुकूं कोन्या। जब बात बच्चे के करियर की हो ना, तो आदमी ना हालात समझौता कर लेना चाहिए। मैं हिंदी में समझाण लाग रहा हूँ, समझ जाओ। तन्ने अपने हाथ ठा दिए ना, ये मैं अपने आप देख लूंगा के करना के ना। मेरे धोरै और भी इलाज सै। बाद में मेरे धोरै भाजे भाजे आओगे, ध्यान कर लो। इब के पूर पाड़ दी तन्ने, बात तो इसी बताई सै आके। हाथ ठा दिए, कोन्या मेरे बस की। अरे वैसे भूल गया। बोलो। प्रमोशन तेरा मन्ने करवाया होगा। करवाया था, इसीलिए तो भाई की ढाल बात करण लाग रहा हूँ। नहीं, पुलिस का रोब किसा हो पता है ना। मन्ने कुछ ना बेरा भाई। ठीक सै, कर फिर भी जो मेरे तै होगा ना, मैं करूँगा। देख लूँगा। ठीक है। तन्ने बेरा है, यो थप्पड़ तेरे क्यों लाग गया है? अरे जिस छोरे की आंख्यां में आंसू ना देख सकता, उसने जेल में भिजवाओगे? हैं? तम नू तो देख लो जी, थारी गलती के है? थारे छोरे ने मेरी छोरी के कपड़े तारे, वो जुल्म कोनी? इसा बेरा क्यों होया? क्योंकि इसमें तेरे छोरे की गलती सै। तेरा छोरा मेरी छोरी गैल गलत चाल रहा है। मन्ने यकीन कोनी, आप झूठ बोलो हो। यकीन तो तेरा आ जाएगा जब तेरे परिवार गैल बहुत कुछ हो जाएगा। यो जो कुछ भी होण लग रहा है ना हनुमान, तेरा छोरा जिम्मेदार है उस खातर। और जब विश्वास ना हो तो अगले तै जाके बूझ लिए। अरे वो कुछ ना होया है, तू आशीर्वाद जाणै है मन्ने, के के कर सकूं मैं थारे गैल। समझा दिए अपने छोरे ने। गुंडा बनेगा के तू? बदला लेगा? क्यां तै मारण लाग रहा छोरे के? चुप हो जा। बदला लेगा? लूंगा। क्यों? उन्ने मेरी भाण गैल गलत करया है, मैं चुप बैठ जाऊं? अरे तेरे भाण सै, उसकी भाण कोन थी? फेर सै तो उसकी भाण ए, के आग लागी? तेरे पूत तै पूछ। अरे, के बात थी बेटा? फूकै के मेरे मुंह में था? बोल भाई, करया के तन्ने? किमे कोन करया मन्ने तो। मैं बताऊं, अक्षय की भाण गेली गलत सै यो। प्यार करूं हूं मैं उसतै और वा मेरे तै। मानूं सूं, प्यार करे सै तू। वा किसे की भाण बेटी कोनी, तेरी भाण किसी लागी तेरे? माँ, मारे क्यां तै है? मैं मानू हूँ, भाई सरासर गलत है। अरे गाम की गाम में कोई प्यार कोनी होंदा, भाण होवे है सारी। पर इसने वो तो ना करया ना, जो उनने मेरी गेल करया था। थारी छोरी इतने माणसां के बीच में बिना कपड़ां के पड़ी थी। तो बेटी, इब कोई फायदा कोनी, अपणे आला भी कमी में है। अर जै आगे बात बढ़ाओगा ना, तो माणस मर जांगे, एक भी नहीं बचेगा थारे में तै। तो नू घर ने बैठ जावां माँ? नू माणस मरेंगे ना, तो मरेंगे। भाई, उनने मेरी इज्जत पै हाथ गेरा था भरी पंचायत में, मेरे पायां में पड़ेंगे जब मानूंगी, ना इस घर तै बाहर कोन्या लिकड़ूं माँ मैं। छोरी, मान जा तू, क्यों गाम छुटवाओ हमारा? गाम क्यों छोड़ांगे? माफी तो मांगणी पड़ेगी उनने। तो इन आली तो बेटा गाम छुटवाण के काम कर दिए थमने। थम जिद्दी पड़े रहियो और वो किमे न किमे कर जांगे। फिर नू चुपचाप बैठ जाओगी के? सह जावां? बेटी, माणसां का तोड़ा हो ना, उड़ै बच कर रहणा चाहिए। गाम गुआंढ तै इज्जत उछली है, नू चुप कोन्या रहवें। ये तो आप ही कित, वो कित, लड़ लेंगे उनतै। क्यों नहीं लड़ लेंगे बाबू? लड़ना पड़ेगा, मेरा भाई लड़ेगा मेरे खातर। एक तो गरीबी और एक माणस कम, उड़ै कदे भी सामना नहीं करना चाहिए ठाडे आदमी का। गरीब हाँ, पर इज्जतदार तो हाँ ने। बेटा, तू मान जा, हाथ जुड़वा ले। रहण दे माँ। चल बेबे, करी जाण दे इन्ने, मैं तेरे गेली हूँ। अरे किम्मे कोन धरया, समझा ने इन्ने। के समझाऊं? तेरे स्यामी किसे जवाब देण लाग री। चाचा, इसमें तो मिंडक मर रहा है, भुंडी बदबू मारै है, खाली करके सफाई करवा द्यां। तू बड़ जा भीतर, खाड़ दे सुसरे ने। पाणी का आधा है, डूब और जांगा। अरे वो 750, 1200 रुपये ले जाएगा यार। फिर उसने बुला लियो। ठीक सै। राजेश, के रहा? मैं आप तै बोल्या था ना, अक समझौता कर लो पंचायत करके ना। फिर भी होया भी तो हुआ किमे। होया तो यो है, छोरा अरेस्ट करना पड़ेगा। तेरा दिमाग ठीक सै राजेश? सरपंच का छोरा सै वो, उसने अरेस्ट करेगा? आप समझे कोनी सरपंच साहब, वो छोरी ने वीडियो बना के सोशल मीडिया पे गेर दी, म्हारा पै दाब आ रहा है। अरे 4-5 दिन के चोचले हो सैं, भूल जाएगी दुनिया अपने आप थोड़े दिन में। खामखा की बात ना करया करे। वा छोरी तो भूल जावे, लेकिन ये मीडिया वाले तो कोनी भूलण देंदे। मीडिया वाले कदे थाना का चक्कर, कदे उसके घर का चक्कर, जमा गा के गेर दिया। मैं ठीक कहूँ हूँ, या तो माफी मांग ले या फिर अरेस्ट करा दे। चाचा, और या माफी, वो मानना कोनी, सुथरा ढाल कर दिया जब्ता उनका, चुस्का भी कोनी गया साबत उम्र। ये तो चढ़ाव है ना, जिब्बे तो नुकसान हो रहा है, दूना टोटा खा लोगे। समझ गया मैं तेरी बात नै, जो तू कहणा चाहवै। अर संदीप, यो घर का आदमी है, कोई गलत सलाह थोड़ी देगा। ठीक सै भाई, जै न्यूए मामला सुलझै है, तो मांग ल्यूंगा जाके माफी। समझे कोनी आप, मेरी मजबूरी है, ज्यां तै कर रह्या हूँ मैं, कर लियो। मजबूरी तो मेरी भी सै ना, जिंदगी में सर किसी के आगे झुक्या कोन्या, ये तो औलाद की बात आगी। चलो, इसलिए झुक जाओ। चाचा, दुनिया बात बणा देगी, खेल पा ज्येगा। न्यू कह सरपंच नै पायां में पड़ के माफी मांगी है। संदीप, आग जब घणी बळ रही हो ना बेटा, तो उसमें पाणी गेर के उन्नै बुझाया करें। सोच समझ के फैसला ले ल्यो। बाल धोळे हो लिए मेरे, बावळा कोनी मैं। किमे ना किमे सोच समझ के करूँगा जो करूँगा। वो पौने 2 फोन मार दे। देख्या मौसा जी, अगर बजरंग नै अपणे पैर पीछे नहीं करे अर अड़्या रह्या, तो आज आगे नै वो गोड्यां के बळ माफी मांगेंगे सारे। बेटा, माफी तो मांगेंगे, इसका हमनै कितना खामियाजा भुगतना पड़्या है, तन्नै बेरा है। छोरी की कितनी बदनामी हुई है, कड़ै कड़ै बात फैली है या। कल नै रिश्ता भी ना होवैगा बेटा छोरी का। देखो मौसी जी, जो हो गया उसनै तो कोई बदल कोनी सकता, पर मैं या बात कहूँ तो छोटा मुंह बड़ी बात होवैगी या, पर मन्नै काजल पसंद है और मेरे खातर जो पीछे होया, यो कोई मायने कोनी रखता। मैं काजल नै अपणा लूंगा, जै थारै कोई दिक्कत ना हो तो। बेटा, भगवान भला करै तेरा, तेरे बरगा बेटा मिलै कड़ै, अर वो भी म्हारी तो रिश्तेदारी है। किमे डर कोनी हमनै, मंजूर है यो रिश्ता। खुश रह बेटा। आड़ै क्यों बुलाए? हाँ, पंचायत में चालो, उड़ै माफी मांगियो। तो माफी मांगणी है ना बस, सारे घर के करते थे इकट्ठे ही मांग लेगा। चाचा, गाम के बीच में बेइज्जती हुई है, गाम के बीच में माफी मांगणी पड़ेगी। छोड़ उस बात नै, होगी मेरे पै गलती। न्यू गलती थोड़ी मानी जागी। पंचायत में चालो, गाम इकट्ठा कर राख्या। और तेरे पां पकड़ेगा इब, क्यों खामखा जुलूस कढवावै सै, अपणी भाण की इज्जत का भी, म्हारा भी। पां तो पकड़ने पड़ेंगे पंचायत के बीच में। के बात, कितनी की इज्जत है थारी जो पंचायत में जाके माफी मांगांगे? भीतर नै जाइयो एक बे। पर बाबू। भीतर नै हो लेगी, पर बाबू। आजा। बताऊं के? अरे इसकी इज्जत थोड़ी लूटी है, बिना कपड़े देखी होगी। तेरे बस की है ना वो कर ले, कोन्या जाऊं पंचायत में अर ना माफी मांगू। के तै राजी खुशी अड़े तै चल्या जा, ना इसा काम कर दूंगा, अक गाम में तेरी भाण के नाम के ऊपर कोई नाम भी ना धरेगा। पंचायत में थमनै आणा ही पड़ेगा। पंचायत में मेरी जूती, समझ में ना आती, सौ बै कह ली, कोन्या आऊं। जा, देखां के है, रेडिया थूक ला जा। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। ए काजल। काजल। काजल, तू तो मेरी बहादुर बेटी थी, क्यों छोड़ के चली गई? बेटी, या के सोची तन्नै? ए, म्हारे कान्ही तो देख लेंदी तू। चल। तीर और तलवार सब फैल कर उनके, जिस तेरी गैल करी, उसी गैल कर उनके। हाँ, तीर और तलवार सब फैल कर उनके, जिस तेरी गैल करी, उसी गैल कर उनके। एक ही बार में बेहोश है। कर उनके। जख्मां तै छाती छलनी करी, उन भूल न जाइए पगला। हर जुल्म का सूत समेत तनै लेणा बदला, तनै लेणा बदला। पंचायत में पां पकड़ने हैं, आड़ै नहीं। अर तू पकड़ै कोनी, मन्नै बेरा है। ना, ना, पकड़ लूंगा। जड़ै कहेगा उड़ै तेरे पां पकड़ लूंगा। पंचायत में? हाँ, हाँ, पकड़ लूंगा। एक बात और है, तै न्यू कह था, मेरी जूती आओगी पंचायत में, मेरी जूती भी चाटनी पड़ेगी इब या, वा भी सारा गाम के बीच में, भरी पंचायत में। चाट लूंगा, जो तू कहेगा वो करूंगा। चाल, खड़ा हो। मेरे छोरे छोड़ दे। चाल। अग्नो। एक बात तो है ना, या बात सच साबित होगी। बालक बुद्धि में दिमाग कोनी होंदा। आप ही गलत थे। हाँ, गाम के गाम में रिश्ता ना होणा चाहिए। तेरा घर बसा ले तू। पर। पर कोनी, या ए बात जायज है समाज खातर और गाम खातर। कल नै या बात और कोई ना करे। अरे तो के रह गया? सब तो खत्म हो गया, कुछ भी ना रहा। ठीक है, बसा लूंगी अपना घर। अपनी आखिरी मुलाकात होगी। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। आ गई मेरी बेटी, आ गई। जाओ तू। हाय। ये छोटी गुड़िया है। क्या नाम है इसका? काजल। काजल नहीं, काजल नहीं, काजल नहीं, काजल, काजल नहीं। आपकी दोहती है। काजल नहीं। म्हारी बेटी की औलाद है। काजल नहीं। काजल नहीं। आपकी दोहती है, स्याणा। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है यो आशिकी का भूत। तो भाई न्यू कहा करें, यो आशिकी आला काम नाश करा दिया करे। और मन्ने तो के कर दिया था गाम की गाम में, जो कि बड़े बूढ़े सदा ए कहंदे आए, गाम की सारी भाण बेटी होया करें। तो थमने इस कहानी में देख्या ए है, नाश किस तरह होया है, किस कारण होया है। तो भाई हम तो सबने यह कहना चाहवां हां, यो आशिकी का भूत नै, यो सब तै गलत है, इसने छोड़ दो। ये परिवार सुख तै बस जाएंगे, नहीं तो न्यूए नाश होंगे भाई। जय हरियाणा, जय भारत।